किम्मे कोनी कुछ भी। खा लो रे। के बात सै, किमे चाय पाणी बणा ले ना यार। क्यां का बणा ल्यूं? आ जाए मुंह उठा के, चाय पाणी बणा ले, चाय पाणी बणा ले। किमे छोड़ भी राख्या है इस घर में? परसों तो ल्याया था यार मैं। हाँ, मैं खागी डब्बे सुधा। देख, ये सब किमे खाली पड़्या। ले, खा ले, खा लिया नहीं। अर ऊपर तै वो किराएदार छाती पर चढ़ जा, हाँ के ना, किराया दो, किराया दो। तो फेर यार, मन्नै तेरे तै पहले कही थी, घर तै भाज जा ना, किमे पीसा धेली लेके आइए, ये मैं कड़े तै ल्याऊंगा? तो तन्नै भी किमे ल्याणा चाहिए था, लेके आया था के? सब किमे मैं लेके आई थी, बरत लिया। अर और तो और भाभी का मंगलसूत्र भी चोरी करके लेके आई थी मैं। घणी फालतू बकवास ना करे यार, 50,000 रुपये ब्याज नै ठा के ल्याया था मैं, अर तू के ल्याई थी वो आधा तोला का मंगलसूत्र, कितना रुपया बिक्या था वो? घणा स्याणा ना बणे, उणी तो चाल्या है जितने दिन चाल्या है काम। हाँ, तन्नै बेरा है। देख तेरा राज में के होण लाग रहा है, दिख रहा है। देख ले, काची रोटी सै ये, देखिए, नू चून खराब करण लाग रही सै। हाँ तो बचोड़ी भी मैं खा लूं के काचियां नै भी? तो ढंग तै सेक्या कर। आणी जाणी कोनी इन चीजां में, कोई काम धंधा देख ले, सही रहेगा। मैं इनको हूँ, आंदे साथ 20,000 रुपये तो इस मकान के दिए थे मन्नै किराया खातर, नु कोई ना देवे, एडवांस ले हैं। अच्छा, अरे वो फूफा रोज खड़ा रहे, उसनै कुण देगा किराया? तो ये मैं कड़े तै ल्याऊं रोज की रोज, बकवास करण ना करी। मैं ही बकवास करूँ हूँ? तो आदमी जावैगा घर तै बाहर तो कमाण खातर। तो यार, अपणा घर का थोड़ी ना है, और कौण जाणै है मन्नै, और कौण काम दे देगा नू? तो ये तू मेरे भरोसे बैठा है के? अक मैं जाऊं बाहर कमाण खातर, जब तू खावेगा घर नै बैठ के? घर नै बैठ के खाण की दूर की बात है, कोई घर नै बड़न भी कोन दे मन्नै। जिस टाइम तेरे गेल आया ना मैं, उसे टाइम मेरे बाबू नै कह दी थी, बेटा बेदखल है तू तो, पढ़ी कोन तन्नै अखबारां में। तन्नै तेरे बाबू की तो दिखगी, मेरे बाबू के बोल कोनी सुणे, के कह के भेजी थी, अब दोबारा इस घर में ना बड़ जाइए, राह ना जाइए, नहीं तो तेरी खाल काट दूंगा। तो बस, तो फेर इब बता के करूं मैं? अरे कमा ले कसम। हाँ तो ये मजदूरी करण जाऊं के मैं? हाँ कर ले। हाँ, के बेरा कौन कड़े ले जाके ना बिठा देगा मन्नै, और कोई जाण पिछाण का लिकड़्या ना म्हारे घर के आगै। कैसे? ले जा, संभाल ले। मैं के संभाल लूं, कहते कोनी वो हो रहा है। तू पागल है के? मैं क्यों कह दूं, मैं तो कोनी कहती। हाँ जी, ये रे। उरा नै एक बारी। अच्छा आदमी है, हर चीज में मन्नै आगे कर दे, तू गाल खा। राम राम भाई साहब। अरे के राम राम है यार, 10 तो रुक्के मार लिए उरे खड़े खड़े नै। लो, 23,000 रुपये बणे तेरे किराए के। करांगे भाई साहब, उनका थोड़ा टाइम चाहिए भाई बे। हम कल परसों भी गया था मैं काम धंधा देखण खातर, पर काम की सेटिंग नहीं बन रही। भाई एक बात बताऊं, ये ना गोलीबाजी ना देवे, पिछला महीना भी नू बोल्या अगला महीना दे देंगे, अरे इब नू कह फिर 2-3 दिन में दूंगा। रुपये आणे थे भाई साहब एक जगह तै, मेरे भैंस बेची थी गाम में, तो उससे भी कही थी मैं, भेज दे भाई। इस तरह उसकी तनख्वाह होगी ना, सीधे आपका अकाउंट में गेर दूंगा मैं 23,000 रुपये। भाई एक बात बताऊं तन्नै, उसकी तनख्वाह कोनी आवै 6 महीने और, तो मैं तेरे रोज चक्कर काटी जाऊंगा के? भाई साहब, नू देखो, शुरुआत में आए हम, आंदे साथ एक दिन भी थारे तै किराए कहनी पड़ी, सीधे दिया घर ते। अरे चाहे भीतर रसोई में जाके देख लो। इब नू बता दे, कद दे देगा उसके? आप एक काम करो, चाहे तो 10 एक दिन का टाइम दे दो, और चाहे 3 महीने, 4 महीने आप इकट्ठे ले लियो, कोई दिक्कत ना। तो 10 दिन का टाइम ले लो, इसका बिजली का बिल दे दे मन्नै तन्नै। इबे तो भाई साहब, अगर रुपये होंदे यार, ना। के गोलीबाजी करे यार, रुपये होंदे, किराए के भी उसके, बिजली के भी उसके। हाँ, तो फिर दे देंगे रुपये, के खा के मरां हां, कहण लाग रे। रुक जा यार, बात बताऊं तन्नै, किराया मैं मांगण आ रहा हूँ, थाम नहीं मेरे पे, ठीक सै? और रहण दे, मत ना इस कोठी का दोष दिखावे। मेरे बाप की बहुत बड्डी खड़ी है। थारे तो 10-10 खड़ी होगी, ठीक सै, मेरे पे एक ए सै। हाँ, तो रुपये दे देंगे, ठीक सै, टाइम मांगण लाग रहे है ना, सिर पर चढ़न की जरूरत ना है, रोज रोज ना आया कर आड़े। तो रुक जा यार, मैं बात करण लाग रहा हूँ, सिर पे क्यों चढ़े है? तो यो कोनी मानता। एक बात बताऊं, ये अच्छी बात ना, ठीक सै, एक तो रुपये लेण आऊं, फिर ऊपर थारी सुणूं मैं। ले, फिर क्या था, रोज की रोज मांगण तो भी दो ना। बेशरम हो रहा है। तो तुम दो ना फिर। कोई बात ना भाई साहब, आप जाओ, मैं करवा दूंगा भाई साहब, 10 एक दिन में, आप जाओ। भाई, इब्बे दे। इब्बे कोना रुपये, होवेंगे जब दे देंगे। हाँ, तो होवेंगे जब, तम आ जियो रे। सांस ते खाली करो इसने, जाओ। आड़े के करांगे फिर, क्यों खाली करा रे? आड़े ही रवांगे, कित जावांगे खड़े पैर? बताऊं कितना आड़े ही रवांगे। ये कर रहे हैं। लाग रहे, नू बताऊंगे, बताऊंगे। तो लोग लागे तू मेरा। बताऊं। किराएदार लागूं। हाँ, तो किराएदार की ढाल बात करे। तो फिर दो रुपये। हाँ, दे देंगे फिर। कब दे दोगे? होवेंगे जब दे देंगे। हाँ, तो जिस दिन रुपये आ जाएंगे ना, उस दिन मैं किराएदार की ढाल बात कर लूंगा थारे ते। 12,000 रुपये बिजली का बिल हो रहा है, ना तो थारे पे बिल भरया जांदा और ना थारे पे किराया भरया जांदा। एक काम करो, सांझ ती थारा उरे ताम्मा ताम्मा ठाओ उरे ते। सांझ ती भाई साहब, नू इसी बात ना करो, 10 एक दिन का नाम लेण लाग रहा है, मैं दे दूंगा। के दे दूंगा यार, जिस दिन भी मैं आऊं सर पे आऊं रे। हाँ तो ठीक बोलूं, गलत के बोल दिया? हाँ तो मैं भी ठीक बोलूं, मैं शाम नै आऊंगा भाई उरे। भाई साहब, संभाल लिए तेरा। तू भीतर चल, मैं बात करण लग रहा हूँ। कर ली मैंने बात, मन्ने कोनी करनी भाई, शाम नै आऊंगा मैं, रपिये दे दिए मेरे। तेरा तो दिमाग खराब हो रहा है। मेरा क्यों दिमाग खराब हो रहा है? 10 दिन में कित तै दे देगा रपिये? तो फिर इब के करेगी? जो इसने कह दी खाली कर दो। हाँ, इसका कहण तै के हो, आपां किते कोनी जावां। तो जिस पर कर्जा ले रखा हो ना, हाथ जोड़ के बात करया कर, सिर पर कोनी चढ़या कर उसके। तो यो कितनी कितनी बेइज्जती करण लाग रहा था, बर्दाश्त कर ल्यूं के? तो फिर अगला कर्जा मांगे अपने, कर्जा मांगणिया किमे भी कह सके है यार। हाँ तो मन्ने ना बेरा, तार ले अपना, कर्जा मांगे है ना, अर घणी मेर आवे है, तो तू ही तार इब इसने, कर ले किमे काम धंधा। कड़े चालेगी, नू बता मन्ने, उरे तै लिकड़ के ना बकवास कर रही है यार। सुणे है के? हाँ। किमे हिम्मत कर ले, ले ले या गोली। उठ ले बाबू, जमा ए जी छोड़ राख्या बाबू ने तो। ए बेटी, हिम्मत तो गई मेरी हिम्मत। बेरा सै मन्ने गई, म्हारे में के सै, हम भी न्यू ए हांडां सां। वा आई थी के बाबू तेरी हिम्मत? हम कोन्या, हम बालक कोन्या तेरे? म्हारे कानी देख ले। ले ले गोली। बस बेटी। पानी ले ले। ले बाबू। सबने बेरा है, घर तै छोरी पैर ठा जाया करे जिद के होया करे, सबकी खुशियां ने ले गए। अरे बाबू, 6 महीने हो लिए, कद लग याद रखोगे इन बातां ने, भूल जाओ। बेटी, मैं गाल में लिकड़न जोगा कोन्या। मैं जाया करदा ना गली में, चार आदमी राम राम करया करते, वो आदमी सवाद लेके राम राम करे सै, उनते मैं नजर मिलाण जोगा कोन्या। बस इब तो नू चाहूँ सूं, भगवान ठा ले ना, ठीक हो जा। हिम्मत कोन्या, कोन्या जी करदा जीण का मेरा। किसी बात करण लाग रह्या सै? तागा थोड़ा ए सै गला में, जी करया जिबे तोड़ दिया, जी करया जिबे पहर लिया। बाबू, कई महीने पुरानी बात हो ली, भूल जा उस बुरे टाइम ने, क्यों याद रख रहा है? बेटी, ये कुकर भूल जा, नू बता। ये गाम के तो कोनी कोनी बोलण देंदे मन्ने। इधर गली में लिकड़े सै, जाण करके खंगारे करे सै, नू कह सै, थारे घर के आदमी पूरे कोन्या, तो नू होता है मेरे के बीते सै। लोगां का तो काम सै, मुंह जितनी बात सै, कितनी करवा ले उन पे। माँ, बाबू। हाँ बेटा। मैं इंटरव्यू खातर जाऊँ हूँ। जा बेटा, भगवान तन्ने सफल करे, मेरा आशीर्वाद तेरे साथ सै। मैं नू कहूँ था बाबू, उसने जो कुकर्म करने थे ना, वो तो दिए कर। इब नू सारी हाण घरां बैठे रहोगे और रोई जाओगे, तो दूने बीमार पड़ जाओगे। मैं नू कहूँ बाबू, ज्यादा देर नहीं ना, तो थोड़ी बहुत हाण बाहर भीतर हांड फिर आया करो। बेटा, बाहर निकलने का तो जोर सूं। थोड़ा घणा तो सांस आ जा खाट में पड़ के। मैं तो नू चाहूँ सूं, हे मेरा बेटा सफल हो जा, बस इस गाम तै पैंडा छुटवा ल्यो। बस इस गाम में बेटा रहण जी कोनी करता, कि हिम्मत ही कोनी बनती बेटा, किसी आदमी दो बात कर ल्यो ना। तेरा बाबू पंचायत में फैसले करवा करदा, नू कह्या करदा, बेटी ने बोझ कोनी। बाबू देख। बेटी ने पढ़ाया करो। नू बताओ, आपां तो किमे कमी कोना छोड़ी ना। बेटा, नू कोनी बेरा था कि ये नू बताओ कि छोरी काल पहुंचेगी। बाबू, एक बात धरती, मैं बाहर भीतर जाऊँ ना, रोज सुणन ने मिले ये कहानी। और उन घरां में वह माँ बाप मजबूर हो जाए हैं अपनी जान देण खातर। जो नीची नाड़ करके जीना चाहो तो बाबू वह जी जाए, लेकिन लोगां के ताने तो सुनने पड़े हैं। और जो थारे बरगा जो बोल का धणी हो ना बाबू, वो आध मौत मर जाए है, लेकिन वह भाण बेटी किसे खातर कोना सोचदी। और बाबू सोचना चाहिए बेटा। नौकरी पक्का लगेगा तेरा बेटा। जाओ, अब मैं ध्यान रखूंगी। ठीक है तो। हाँ। मैं तो भगवान तै दुआ करूँ, हे परमात्मा, सुन ली मेरी भी। ठीक है बाबू। ठीक है बेटा। बाबू नू ना करे, लोट जा, देख, म्हारा ही भीतरला पाट का। छोरा गया सै ना, ना रोवे। ठीक सै बेटी, कर लेगा। लेट जा, गोली ले ली तो। तो के ल्याऊं बाबू? ए बेटी, बस कर। सोणा है के? किमे समझ में नहीं आ रहा यार। हाँ, तो ज्यादा टेंशन लेने की जरूरत ना है। टेंशन भी ना लेऊँ, सांझ तै पहले आपां कड़े जाके बड़ांगे। है कोई जगह? सै ना, अपणा घरां चालांगे। तन्नै ना बेरा, मेरा बाबू किसा है, जान तै मार देगा। माँ बाप इसे ही होया करै, कर दिया करै बाळकां नै माफ। इब जो गलती आप नै कर दी, वा कर दी। इब वे नू थोड़ी कहवैंगे थम एक दूसरा का साथ छोड़ दो या फेर तलाक दे दो, नू थोड़ी होवैगा। दो चार थप्पड़ मार लेंगे, एक्सेप्ट तो करेंगे। इतनी हिम्मत सै ना तो एक्सेप्ट कर लेंगे। तो एक काम कर, तू तेरे घर नै चालां, चाल। तो यार, मेरे घर नै थोड़ी रहवैगा, आज घर जमाई रहवैगा के? रोड पर रहणा तो बढ़िया है, मैं घर जमाई रह लूंगा। करण लाग रही बकवास। हाँ, तो फिर कोई बात ना, उड़ै चाल, माँ बाप तो वे भी हैं, वो कर देंगे माफ, नू दर दर की ठोकर कोन खाई जा। तो फिर घर जमाई क्यां तै रहणा है? तेरा हिस्सा कोनी उड़ै? अपणा हिस्सा मांग ले, हक ले अपणा, अपणा न्यारा मकान बणावांगे, न्यारा घर बणावांगे, अर फिर कट्ठे रहवांगे। पहले घर के भीतर बड़ जावां, पाछै संजो लियो ये सपने तो। अपणा ही हाथ की बात सै या। देख तमन्ना, सीधी बात या है, मैं तेरे तै दूर कोनी रह सकता। तो मैं कित कहूँ हूँ, अक मैं दूरी बणाऊंगी या दूर जावांगे, कट्ठे रहवांगे। तू लड़ै है यार मेरे गेल, जद मन्नै इसा लागै जणू तू छोड़ के जागी। तो खाण नै रोटी ना मिलेंगी, हाथ में रुपया कोनी रहवैगा, तो इब गुस्सा ही आवैगा ना इंसान नै। कोई बात ना, होगी मेरे पै गलती। एक बात बता यार, काम करण की कोशिश तो करूँ था मैं, थोड़ा मोटा किमे मिलै था वो यार, रोज खाणा पीणा भी लागै है, अर फिर किराया कितना महंगा था यार, अर बिजली का बिल देख कितना हो रहा है। कोई बात ना, सारे काम सही हो जाएंगे, कर देंगे इसके भी पाछै, घर नै जायां बाद में। तो फिर तेरे घर नै चालां? हाँ। बाकी मैं सीधी बता दूँ, देख यार, नू बोझ बण के कोनी रहणा मन्नै। मैं अपणा दम पर जीऊँगा अर अपणे पैरां पर खड़ा होके रहूँगा अर तन्नै भी अपणा गेल राखूँगा। अपणा हक ले लिए फिर तू। ठीक सै, हक की चिंता ना करै, फिर मैं आपे ले लूँगी। आ जा तो फिर सामान ठा ले अपणा। सामान नू है, फिर किराया। रीना ए। हाँ माँ। घेर में जाऊँ बेटा मैं। ठीक सै। तमन्ना बेटी तू? माँ ठीक सै? हम तो ठीक ही हैं बेटी। अर मेरा बाबू? के बताऊं तेरा बाबू? तेरा बाबू? तेरा बाबू जिबे मर गया था जिस दिन तन्नै घर तै पा ठाया था। इब क्यों आई सै? के लेण खातर आई सै, नू बता दे। बाबू, अपणे घरां ना आऊंगी तो कड़ै जाऊंगी? थम ही तो सारा दिक्खो हो मन्नै। क्यों गाल में तमाशा बणा रख्या? छोड़ नै। भीतर बैठ के बात होया करै सै। ये भीतर भी बाड़ेगी सै तू? हाँ। हाँ, भीतर बड़े जोगी सै के? तू आड़ै? हाँ। इब के लेण आई है? हाँ, ये। किमे ना, मेरा घर है भाभी। घर है? पहलां ना दिख्या तन्नै तेरा घर था यो? जब पा ठा के गई आड़ै तै, तन्नै बेरा है के हालत हो रही थी बाबू की? गाम में लिकड़ण जोगा कोनी छोड़्या तन्नै। के हो रह्या सै यो? कम था के कहण नै, तू भी आ गई एक। तू माँ, उल्टी बात करण लाग रही है। किस तै गलती कोनी होंदी? गलती है या। घणी मेर ना ले, बढ़िया कहूँ सूं तन्नै। आज इसकी गलती पै पर्दा गेरण लाग रही माँ तू। या कोन मानै, या छाती कै लगावैगी इसनै। के गलती पै पर्दा गेर दिया बेबे, न्यू बता दे। किस तै गलती कोनी होंदी, बाळक सै, होगी गलती। बाळक सै? गलती? हाँ? अरे घर में छोरी जन्म ले ना, और नू बेरा पड़ जा इस बार के काम करेगी, तो घेटी में गूठा दे दे जिबे। इस खातर कोई जगह कोनी इस घर में। अलग बोल ले, अलग होया करै बात। इन्नै छोड़्या सूं मैं, अलग बोल जगह कोन छोड़्या मैं। आराम तै बात कर ल्यूं। माँ, बाबू सही कहण लाग रहा है। ठीक सै, कितना बड़ा बट्टा लगवा के नै गई थी, या भूल गई तू उस दिन नै, हैं? सारे गाम में किलकी पाटी थी, फलाणे की छोरी भाजगी, फलाणे की छोरी भाजगी। आज ताईं ना तो तेरा छोरा ना ठाके चालण जोगा होया है, ना बाबू। ए बस, इसनै मोड़ के छाती कै लावै तू। फिर जाम कोनी राखी? अच्छा? या तो मेरी जाम्योड़ी सै, पेट में तै डला लिकड़ जाए ना, वो भी अच्छा लाग्या करै। भाभी, तू भी बात मारण जोगी है के? तेरी भी तो मौसी आली छोरी भागी थी। हाँ, भाजी थी, पर तेरे की ढाळ उसकी माँ नै छाती कै ना लाई वा। आज ताईं ना मरी मान राखी है, ना उसकी शक्ल देखी अर ना आज लग देहली पै पाँ टेकण दिया है। तू के होड़ करेगी मेरे घर क्यां की? चल बेटा, भीतर चल। राम राम माँ जी। तै कौन? यो माँ थारा जवाई। यो है। बाबू, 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 बाबू। मेरे पै कालस पोती सै इसनै। बाबू, पहले आसन को नहीं, तबीयत घणी खराब हो जाएगी, बैठ जा। बेकार। चले आजा, बढ़िया कहूँ, खोल दूंगा तन्नै दुनिया में तै। तू आप तो आई आई, गेले इसनै भी ले आई, तन्नै शर्म कोनी आई? तो यो कड़ै जावैगा भाभी, मेरे गेले ही तो आवैगा, इसनै थोड़ी छोड़ दूंगी मैं। कसूती जामी है वा छोरी तन्नै। ठीक है बेटा। बढ़िया संस्कार दे रखे हैं। बताइयो। हैं? छोरी, घर तै लिकड़ जा, बढ़िया रहेगी। ए, कोई दिन जी लूंगा, मन्नै जी लेण दे, हाथ जोड़ूं सूं। चली जा। शांति तै बात करया करैं, तेरे की ढाळ दंगाल्या कोनी करैं सैं। के करूँगा शांति तै बात करके ना? अरे इस गळी आळां तै, गाम तै मन्नै न्यू कह राखी है, छोरी मन्नै दीख भी गई ना, घेटी तार दूंगा। हाँ? ये इसने गेर लिया, इस लड़ियार ने भी। बाबू, कोई बात ना, तू हौले में रह बाबू, तेरे कुछ हो गया तो। समझा बुझा के ना भेज देंगे इन्हें आड़े तै, आड़े कोनी राखां। तू शांति रख, बीपी बढ़ जाएगा बाबू, पहले बीपी की दवाई लेण लाग रहा तू, बैठ जा। हे भगवान, न्यू ना बेरा था मन्नै तो ये दिन देखणे पड़ेंगे। बेटी, ए बेटी, इन्हें काढ दे घर तै। तेरे बेटे नै आ जाण दे बाबू, इतना हौले में रख। वो आए पाछे किमे ना किमे राह घाट घाल लेगा। या रांड सै ना, या नाश करावैगी बेटी। बाबू, गलती इसने बाड़ी सै भीतर। माँ है बाबू, हाँ, उसका भी भीतरला पाट आया होगा उन्हें देख के ना। कोई बात कोनी, हम करांगे बात। तू आराम कर बाबू, तू आराम कर। हे भगवान। मैं जाऊँ बाहर, तू आराम कर ले। के सिस्टम है तमन्ना यार यो? तेरा बाबू तो एक सेकंड में मारण खातर चढ़ गया। तो फेर सिस्टम के करेगा? बाबू गाळ ना बकेगा, मारे ना गा, तो सुहाळ ए देगा। तो यार तन्नै मेरे तै पहले बताणी चाहिए थी ना, इसा माहौल बणैगा। मैं आण की टाल कर देंदा, तू आ जांदी उरै। अच्छा, मैं एकली के करती? न्यू शुक्र मना, मेरे घर क्यां नै बाड़ लिए, अर तेरे घर के, वे तो बड़न भी ना देंदे। तो म्हारे घर में तो चार भाई हैं, अर छोटा छोटा मैं हूँ, उनका तो कोई फर्क ही ना पड़े। तू तो घर के एक सै, जद बाड़े हैं तन्नै। हाँ, तो इब बड़ गए ना, इब आराम तै रह ले, तन्नै चिंता करण की जरूरत ना है। अच्छा, चिंता ही मन्नै ना होए, इसतै बढ़िया मंदिर में रह जांदा किते। इबे तेरा बड्डा भाई और रह है आणा। तू इब डरावै ना ये बात करके, माँ है ना, आपे संभाल लेगी। किमे ना संभाले, वो बूढ़ा इब न्यू डोगा पै देंदा मेरे। तू फेर माँ नै पकड़े ना, हम भी सारे लागे। यार, थोड़ी तसल्ली राख ले यार, एकदम तो सारी चीज कोनी होया करे। तमन्ना, मन्नै को मेरे पूरा कोनी रहा जा, एक काम कर ले अपने, इन्हें न्यू कह दे, मन्नै अपना हक दे दो, अर चाल चालांगे यार, उरे मन्नै डर लागे देख। तो हाँ, जरूर हक दे देंगे, मांगते ही। घर में बड़ लेण दिए, वे थोड़े हैं के? धीरे धीरे सारे काम हो जाएंगे। धीरे धीरे कितने धीरे यार? यार, सिला के खा ले, क्यों बळ बळ तै खावे है? के हो रहा है तेरे एकदम तै? मैं न्यू कहूँ, मेरे सारे आईडी वीडी उड़े पड़े हैं रूम पे। एक बार है ना, उसका किराया का हिसाब किताब करके अपना सारे सामान तो ठावांगे यार। आईडी भी ना लेके आए? हद है भाई, दिमाग कित जा रहा है? मैं न्यू कहूँ, सारी चीज न्यू कही थी, डॉक्यूमेंट्स तो घाल लिए, कम से कम सामान नै छूट जाण दे, किमे दिक्कत कोनी। तो मेरे तो टेंशन हो रही थी। हो ले टेंशन, करांगे इस चीज का भी इलाज। आ ले सै एक बार दिखा भाई, फिर के हो? सुन, पाणी तो ले दे यार एक गिलास, मैं पाणी पीने एक बार मैं जाऊँ के, गळा सूख रहा है मेरा। लाऊं। अरे कुआड़ डाल जाएगी वहाँ, बाहर ना जाओ जाते। तो कितना डरावना लाग रहा है, पहले मन्नै भी डरा। माँ। हाँ बेटी, भर ले। ले आई पाणी तै। रीना। मैं न्यू कहूँ थी माँ, तन्नै अच्छा ना करा यो, बेटी। तमन्ना भीतर बाड़ ली। बेटी, और के कर दी? तू भी तो एक लुगाई सै, लुगाई का दर्द ना समझेगी तो और कौन समझेगा लाडो? माँ, मैं तो समझ लूंगी, पर न्यू बता ना, ओ तेरा बेटा आवेगा, उसनै बेरा लागेगा, वो क्यूकर समझ जाएगा माँ? उसनै भी तू ही समझाओगी बेटी, और कौन समझावेगा? चाहे किसी तरह भी करिए, चाहे हाथ पैर जोड़िए। आई माँ, तन्नै इसा भला ला लिया के हो, अक मैं समझाऊंगी अर वो मान जाएगा? खून नी खौलेगा उसका, हैं? तमन्ना नै देखे पाछे के ले जमाई नै लेकर आ रही है, खाण नै होगा माँ एकदम तो वो। न्यू तो तेरा बाबू लत्यां में तै लिकड़ लिकड़ के पड़न लाग रहा सै, ना वो मानण नै तैयार हो रहा। मैं करूँ तो के करूँ बेटी? तू रो ना माँ, पहले तो कोई बात कोना, मैं कोशिश करूँगी तेरे बेटा नै समझाण की। बाबू नै तू समझा माँ, और के रहो इतना बार खेली तो, हैं? कोई बात कोनी बेटी, बैठ के पूछांगे, उस तै बतलावांगे, उसके मन तन की बात ल्यांगे। पूछे तो बेरा पाट्या करे, न्यू थोड़ी न्यू होया करे जिस तरह ये बात करण लाग रही। तो माँ इब इन पूछण आली बातां का भी के सहारा सै? जो कदम वा ठागी, जो गलती उसनै कर दी, वा तो ठीक होण तै रही। गाँव आळे जो ताने अपणे पै कसे हैं, जो बड़ी बड़ी बात मारी हैं, वे के उल्टी मोड़ लेंगे, हैं? कोई बात कोनी, पर देख ना, तू मना लिए। ठीक। लोगों का तो काम सै बेटी कहण का, वो तो एक मौका देख के जा है। अब किसके घर में के हो रहा, हम ही बात करां। कोई बात ना माँ, तेरे बेटे तै मैं बात करूंगी। बाबू तै तू बात कर। हाँ, ठीक सै, मैं कर लूँगी। ठीक सै, आ जा। इस चंडाल की रहंद कटै कोनी। कै बर व्यापारी देखणी है लिए। टप जहर नहीं आ, को रूसर की म्हैस लिया हमारे। मेरै तो न्यू होगी, बेरा कौन बड़ गया घेर में। बाहर ती आवाज आवै थी। आप कौन आना है? अरे वो चाचा आ रहा था व्यापारियां नै लेके नै। अच्छा। अर उरै टकर गए थे राह में। फिर ल्या माम खोल के मैं दिखाई दूंगा। बोला, "ऊँ तो ठीक सै, फिर दूध दाध है।" मां दूध तो है, 3 किलो देवै है। कोनी पसंद आई उनकै भी। चल, म्हैस की तो छोड़। पूंजी ज्यादा लग रही है ना, इतने रुपये लांदे तो कोनी, भांग का भाड़ा दे दो बेशक। इंटरव्यू का के रहा? लग गया नौकरी? हाँ, लग गया नौकरी। इंटरव्यू में अपना नंबर कितना पड़ना था। पीसे आले परिवार बतेरे हैं स्याणे, पार पे पैर टिकै है लोगां का। चल छोड़ फिर, तू क्यों इन चक्करां में पड़ रहा है? अपना खेती बाड़ी ए कर लेना, कह दे बाबू तै। मखा बाबू, मेरा कोनी नौकरी नाकरी में दिल ठुकदा, मैं तो खेती बाड़ी कर लूंगा। यो बढ़िया काम भाई, माणस मार दो अर छोरी बोल दो, छूट गया पंडा। अरे माँ बाबू नै अपणे अरमानां का गला घोट के नै पढ़ा लिखा के मैं एड्डा बड़ा कर दिया, ब्याह थ्या दिया, नू सोचा भाई छोरा नौकरी लाग जाएगा। तो माँ बाबू नै के बेरा आज का टाइम के चल रहा है, इतने नोट चाहिए, अर जिधर इतने नोट होंगे, वो नौकरी क्यों करेगा, नू बता दे। हैं? घणखरे तै ना, यो मान मर्यादा नै बढ़ाण खातर नौकरी करै हैं, मैं तो फलाणी नौकरी लाग रहा, वे पहले इतने नोट भरे हैं, समझ इस बात नै। अरे न्यू कहा करै, जो दिन रात मेहनत करेगा ना, वो एक दिन जरूर सक्सेसफुल होगा। मेहनत करण आला कदे हार कोनी होया करै। और आगे बढ़ांगे, तीन चार फार्म और लिकड़ेंगे, वह भर दूंगा। जे कर्म में होगी तो पक्की नौकरी लागांगे। वो तो ठीक है, जौन से काम में दिल ठुकै ना, वो ही करना चाहिए। बाकी एक बात करनी थी आपतै। तो घबराण क्यों लग रही है? जो बात सै बता दे। घबराण तो साची लग रही हूँ श्याणा, बात बताए पाछे के अंजाम तै डरूँ हूँ। अब बेरा ना कहानी किस ओड़ मोड़ लेवेगी। वो तमन्ना आ रही है घरां। हैं? तमन्ना आ रही है घरां। उसकी या हिम्मत है, म्हारे मुंह पर काले कोत के ना है, और वो उल्टी इस घर में आके बड़गी। किसने बड़न दी है? माँ नै बड़न दी है, पर हलीमी तै काम ले। माँ नै कही है, तू प्रदीप नै समझाइए। अरे एकली कोनी आ रही, जिसके गेले भाज के गई थी ना, वो भी गेले आ रहा है। रे, नाश होण म्हारा के कसर रह गई है? जिसकी गेले भाज के गई, वो दुश्मन भी म्हारे घर आए। बोले, डूब के मर जा तू। मन्ने क्यां तै कहन लाग रहे हो? तो और के, टखणे पे को मारे रे, अर घर तै चलदे कर दे रे उनती। बाबू भी मेरा छो मां था, मन्ने भी समझाण की कोशिश करी थी, पर माँ की भी तो बात सही थी ना श्याणा, छोरी है वा इस घर की। अच्छा? होगी गलती, वा कित जाओगी, बता। फिर तू ही भाज जा, फिर उल्टी फिर बाड़ लेगी माँ तन्ने। अपनी बहू मान ली के? अक तेरा बाप अपना घर ना बाड़ लेगा? पर नो। सुन तो। ना। सुन ना, बड्डी कहानी हो जाएगी, सुन तो। श्याणा, किसी बात करण लाग रहे हो? के इतने दिन तै न्यू गुस्सा रही जाओगे के? तो ठीक, गुस्सा ठीक हूँ सूं, गलत हूँ सूं के? तन्ने छोरी भीतर बाड़ ली, अच्छा काम करया? अर जै महीना में उल्टी आ जाए रे, तो थम जिद्दे मार द्यो रे इसने। 6 महीने में आई सै, के बेरा कड़े दर दर की ठोकर खाई सै। रहण नै ठिकाणा ही मिल्या सै अक ना, खाण नै टुकड़ा मिल्या सै अक ना। फिर तू न्यू बता दे ना। अरे या मन्ने न्यू ही पढ़ाई सै, न्यू ही लिखाई सै, और जोड़ न्यू ही होगी के? हैं? पाली सै, पोसी सै, और इसने के करया? मेरी पगड़ी पर दाग लगा दिया। जिस दिन श्याणी या छोरी घर तै गई थी ना, या पगड़ी देख, या फाड़ी, मन्ने बांधी ना सै। के करूँगा बांध के ना? बेरा मन्ने, अर गलती होई सै, तो के बात होगी? उसने सुधारां भी आप ही के। जै नी मुंह मोटा तै राखेगा, नहीं तो मैं राखूंगी, तो न्यू किस तरह काम चलेगा? आदमी एक आए सै ना, बैठांगे, बात करांगे, फिर के मन तन की बतावेगी, कड़े कड़े भटकी है या कड़े कड़े के होया इसका गेल। आदमी एक पौधा लगावै सै ना, उसने पानी भी दे सै, न्यू सोचै है, कदे कोई डांगर ढोर कदे उसने पाड़ ले जा, उसका गमला भी लगा होगा या जाल लगा होगा, अगर उसमें दीमक लाग जा ना, तो वो आदमी उसने पाड़ के भगा दे सै, क्यों वो काम का कोन्या। हाँ, तू समझ जा, मैं कड़ बोलूं सूं। हाँ? तेरे छोरी छोरी लाग रही सै। हाँ? इब गाम में एक चक्कर भी काट दिया ना, दुनिया चार बात कोनी, 10 बात बनावेगी। न्यू ली देख रही हो, वो एक खिन्नू सै, न्यू कहता जान तै मार दूंगा छोरी ने। आज छोरी ने घर ना राख रखी सै। गेल उस लण यार ने भी। अरे शर्म आनी चाहिए थोड़ी घणी। हाँ? जब मैं आश्रम बेच के आई के, और तू उसकी हिमाती बन रही सै। स्याणा, बेटा बेटी का पत्थर हो जाया करे, माँ बाप का पत्थर ना होया करे। आप नहीं समझोगे तो कौन समझेगा? मान जा। तू रोवै ना स्याणी, भीतर तो मैं भी रोऊं सूं, कसूता रोऊं सूं, बस पूछै ना। और या ए बात सै ना, न्यू कर राख ली छोरी नै, खुआ दे रोज करवा करवा के नै, चूरमा बणा कर इस खातर। मैं तो आगे जी ढूंढ में बड़ूं कोन्या, अर मैं तो घेर में पड़्या रहूंगा, ठीक सै? मेरा भी वही फैसला सै, रह तेरी बेटी के लिए। माँ, मेरा बाबू कित गया है? बेटी, गया तेरा बाबू घेर में। न्यू बोल्या, मैं तो आड़ै बड़ूं ए कोनी। तू न्यू बता, तन्नै यो काम क्यों करा? माँ, होगी गलती, तो इसका मतलब यो थोड़ी है तम सारे जणे न्यूए करोगे। मैं मानू हूँ, मैंने बहुत बड़ी गलती करी है, पर मैं तन्ने भी न्यू रोंदी ना देख सकती। जै ये मन्ने ना राख के राजी, तो मैं इस घर ते ही चली जाऊंगी माँ। पर तू रोवे ना, मेरे कारण दुख मत ना पावे। बेटी, तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी, सारे काम ठीक हो जाएंगे। तमन्ना। ना, के ड्रामे करण लाग रही तू ये? के ड्रामे कर दिए? तू नाटण लाग रही, न्यू कह, भाई माँ चली जाऊंगी, मन्ने किमे कोनी चाहिए, तमने नहीं राखणी तो मैं लिकड़ूं हूँ उरे तै। हाँ। कड़े चालेगी? कड़े चालेगी? माँ रोण लाग रही, उसके स्यामी न्यू कह दूं अक ना, मैं तो आड़े ही रहूंगी, किते कोनी जांदी। दिलासा तो दूं कम से कम, झूठा साचा। तमन्ना, इबे तेरा भाई भी ना आया है। अरे इस हिसाब तै तेरा कई दिन का काम चलेगा उरे न्यू। मेरे पर ना रहा जा उरे न्यू, मेरा तो दम घुटा है यार, सारे टेढ़े टेढ़े देखे हैं। किमे काम कोनी चालै कई दिन का। न्यू करो, 2-4 दिन में कागज तैयार करवा लो, साइन सुइन मैं आप करवा लूंगी, वो मेरा काम सै। हाँ तो फिर ठीक है, मैं जाऊँ उल्टा ही, मकान मालिक भी ना था इबे तो, कागज पत्री अपनी सारी ठा लूँ उड़ै जाके ना, ना उल्टा गया ना किमे हाथ नहीं लगाण देगा सामान का। तू अपना ध्यान रखिए, और जिस तरह बात बन जाए ना, मैं 2 घंटे मार दिए, मैं कागज ला दूंगा तन्ने, और अपना साइन मरवा के ना, ना के कर। ठीक सै, यो कागज वाला काम तो करो थम पूरा। ठीक सै, तो मैं जाऊँ हूँ। ध्यान तै जाइयो। ठीक सै, फोन करती रहिए। हाँ, हाँ। बड्डी कहानी हो जाया करे, सुन तो मेरी बात। तन्ने बोलूं, सुन। बाबू। हाँ भाई। किन जा है? भाई, घेर में जा सूं। न्यू बताओ, वा घर ने क्यों बाड़ी है? अरे भाई, मन्ने कोनी बाड़ी वा छोरी भीतर, उस रांड ने बाड़ी सै। अरे भाई, मेरी ओड़ का जाके चाहे घिट्टी को ठाई दे दे, चाहे बेशक मार दे बेटा, मन्ने किमे जरूरी ना। अरे बेटा, मैं कोनी रहूं उस ढूंढ में, मैं तो कह आया रांड ने, मैं तो घेर में रहा करूंगा। थम घेर में क्यों जाओगे? वा इस घर तै बाहर ना जागी, क्योंकि हम घर के सदस्य हर घर में रहे हां। बेटा, या छोरी छोरी कोन्या, गेल पित्तर ने भी गेल ल्या रही सै। बेरा लाग गया था बाबू मन्ने। एक बात बताऊं, या जिस टाइम पे इस घर तै लिकड़ के चली गई थी ना, उस टाइम भी लोगां ने म्हारे मुंह पर थूक्या था। अरे भैया, लेके इसने लणियार ने इस घर में दोबारा बड़गी। ये तो बाबू आपां जीते जी मर गए, लेकिन बाबू, आपणे बर्दाश्त कोनी होवे। Our new तो हम इस घर तै मुंह मोड़ के अर किते और रहने का ठिकाना बनाण लाग रहे ना। कितने दिन बनाओगे और कितनी दूर भाजोगे? बेटा, ये छोरी ने जान तै मार दे। बाबू, के कहण लगा? अरे, मैं तो ठीक कहूँ सूं। ए बेटी, गाम में है ना लिकड़न जोगा हो जाऊंगा, ए गाल में चालण जोगा हो जाऊंगा। ए घर तै भाजी है, गाम आले न्यू तो न्यू सोचेंगे, घर तै भाजी ने, ए कम तै कम इन्ने मार दी, सही फैसला लिया। बाबू, चलो। गाम में ऐसा और कांड कोन्या होगा। ना बेटा, देख, हाथ जुड़ा ले, मन्ने जी लेण दे और मत पलाट मचा सूं बेटा, मेरी हिम्मत कोनी दे। हे भगवान, इसी दशा किसे में ना हो, किसे में ना हो भाई। मैंने को कहानी बड्डी हो जाएगी, हलीमे तै बात करिए। कहानी तो भी बड्डी होनी है। इस बुड्ढा माणस ने मारोगे तमे, छोड़ो कोन्या। और इस छोरी ने इस घर में रहने कोनी दूं मैं। मन्ने के करया है? तू तो भाई, एक बार मेरी बात तो। भाई मेरी कोई। के हो रहा सै? लाग रहा बड़ा है बड़ा करण नै। के जुल्म कर दिया इसा जमाए? जुल्म भी कोना करया है। अरे गलती होगी फेर, मानूं या बात। या बहुत बढ़िया गलती। अरे कितनी बढ़िया ढाल म्हारा घर बस्या करता। अरे मेरा बाप है जो एक बार जबान काढ दिया करता ना, गाम राम न्यूए चाल्या करता। अरे छोरी नै जिंदा जी मार दिया। अर या फेर म्हारे घर में आगी। कौन से घायां के ऊपर मरम लगाण आई बेबे तू, हैं? उल्टी चली जा उरे तै। भाई, गलती होगी मेरे तै। अच्छा? मैं माफी मांगू हाथ जोड़ के। बस, जोड़ लिए हाथ, होगी गलती माफ। न्यू बता, जो इस घर की दहलीज के तू ठोकर मार के गई थी, वा म्हारी इज्जत उल्टी आ जाएगी? हम समाज के स्यामी बोल सकां हां, हम कुछ कह सकां हां? भाई, आप ही कोनी बोलण जोगे। एक बात बताऊं के? मान्या है, गलती करी है इसने। ये भुगतण लाग रही। इंसान कदे भी बूढ़ा कोनी होंदा। अगर इंसान उम्र तै पहला बूढ़ा हो ना, तो उसकी जिंदगी में आण आली झाल हो है। अर सब तै बड्डी झाल बाप की जिंदगी में तन्नै दी है। आधा बूढ़ा बणा दिया तन्नै, वो घुट घुट के सांस लेण लग रहा बेचारा। अर दिन रात बाबू बिना एक निवाला खाए अपणा टेम काटण लाग रहा है। 6.5 महीने हो गए, तन्नै शर्म आणी चाहिए थी माड़ी ही। अरे हम उन दिनां नै भूलण की कोशिश करां थे, उल्टी फेर इस घर में आगी। अर तू तो नहीं, गेल उसनै भी ल्याई। कित सै वो? उसका के करेगा भाई? जान तै मारूंगा उसनै। फिर उसतै बढ़िया तो मन्नै ही मार दे, उसकी के गलती है? गलती तो मेरी है ना, तो सजा भी मन्नै ही दे। के सोच के गई थी तू, हैं? यू प्यार है के? प्यार करणा था तन्नै तो इस तै करदी तू। तेरा जन्म होया ना, सिरहाणा कफन धर के नै, जद तेरे ती जन्म दिया था इसनै। अर उस बाप नै आंगली पकड़ के चलणा सिखाया था तेरे ती, बोलणा सिखाया था। यो तेरा काका, दादा, ताऊ, मामा, फूफा, हैं? अपणी कड़ पे बिठाई हांडी जांदा दोनूं बहन भाइयां नै। भाई, इब चाहे मार अर चाहे छोड़, गलती तो होगी मेरे पे। उसके सवालां का जवाब कौण देवैगा? उसका के सपना था? अपणा आप नै भूखा राखणा, अपणा तन पर कपड़े नहीं पहरणा, हैं? इसे पाटे टूट्यां मूं ती अपणा टेम गुजारा कर दिया कि मेरा बेटा बेटी नौकरी लागेंगे। डॉक्टर बणाण का सपना था, अर तन्नै के करया? म्हारा इलाज कर दिया। तो आगी इब इसकै समझ में? चुप है, तू के मानै है? मैं जान तै मार दूंगा इसनै, ये हाथ कोना चाल्लै के, खून का रिश्ता है। इन हाथां पर ना इसनै पोंची बांध राखी है, अर उस राखी का फर्ज मैं निभाऊंगा। ये हाथ इसती मारण खातर कोना चाल्लै, लेकिन भीतरला रो है, इस भीतरला का जवाब देणिया हो तो बताओ कोई। अगर बेबे, जे सारी भाण न्यू करण लाग जाएंगी ना, तो कोई बाप नहीं, कोई माँ नहीं, अपणा बेटा बेटी नै जन्म नहीं देगा। वो बांझ कुहाणा पसंद करेंगे। ठीक? ये बताऊं, अपणी जिंदगी में रोणे के सिवाय किम्मे समाधान कोन्या बेबे। अर कोई बात ना है, तू आई है इस घर में, तेरा भाई तेरी गेल्यां है, लेकिन म्हारा जो तन्नै बेटी, आज वो ए भाई तेरे बिना टूक भी ना तोड़्या करता। पाणी तो बहुत दूर की बात सै। आज वो ए भाई टूट के बैठ बिखर गए उसके सपने। तेरे कारण तेरा बाप के के कुहाण लाग रहा। कितने के दिन बैठी रहोगी, न्यू बता दे मन्नै। तो मैं के बैठ कर राजी हूँ, गुस्सा क्यों करण लाग रहे हो? तो सही करूँ मैं, मेरे बारे में तो जमा टेंशन कोनी। कितने दिन हो गए मन्नै कागज तैयार करवा के ना, हाथ में ले हांडण लाग रहा हूँ मैं। कद तू जवाब देगी? कर ले तेरे घर ना बात। हाँ, तो फिर ठीक सै, कर लूंगी आज बात माँ तै। ये बात तो तेरी रोज की होणी है तमन्ना। एक न्यू बता दे, मन्नै तो ऐसा लागे है कि तू उरे रहने की प्लानिंग कर रही है। क्यों रहूंगी मैं? आपके बिना रह सकूं हूँ के? आज पक्का कर लूं। लाग रही है, रहण लाग रही है तमन्ना, कितने दिन हो गए? ना तो मेरे घर तै बाहर करवा दिया तन्नै, एक कदे इस मंदिर में, कदे उस मंदिर में। तो आप न्यू बोले, मैं कागज तैयार करवांदे ही बता दूंगा। इब बता दे। कितनी बार बता ली तेरे ते, करी तन्ने बात, आज करूंगी, आज माहौल ठीक कोनी, आज बाबू की तबीयत ज्यादा खराब थी, ये तो न्यूए चाली जांगे। आज पक्का कर लूंगी बस, आपकी सौगन। इसते बड़ी तो मेरे कन कोई चीज भी कोनी। तो ठीक है, तो फिर आज करेगी ना, तो आज ही आऊंगा मैं डॉक्यूमेंट्स लेके ना। ठीक है, आ जियो। बैठ लूं फिर बस में? हाँ। ठीक है, तो तू बात कर, मैं यो आया। ठीक है, करूँ। यो कूलर भी खराब हो लिया। कबाड़िया होगा नी काल, तुलवाऊंगी इसने। सारी जाली खराब होगी इसकी। माँ। हाँ बेटा। बात करनी थी किमे। के बात करनी थी बेटा? बोल। माँ, जिस तरियां घर का माहौल चाल रहा है, उस हिसाब से तो मेरा रहणा उरै बेकार ही है। अर थमने भी बेरा है, थारा बटेऊ क्यूकर इन्नै उन्नै हांडे जा है, काम इसा उसके हाथ कोनी। अर उरां तै हम जे चले गए, तो ना तो रहण नै ठिकाणा अर ना हाथ में रुपया। तू बता माँ, आड़ै रहूं तो भी मरी, अर जब बाहर किते जाऊं तो ऊं किमे रस्ता कोनी दिखता। तू नू कर, दो हिस्से कर दे। दो हिस्से? हाँ, दो हिस्से। जै माँ तेरे दो छोरे हो जाते तो भी तो बांटती ना। इब बेटी का हिस्सा बेटी का नाम करा देगी तो के हो जाएगा? के कहे? हिस्सा नाम करवाओगी? हैं? इसे काम खातर आई थी के इस घर में? आ माड़ी मोटी शर्म। शर्म की के बात सै भाभी? मेरा हक मांगू हूँ मैं। कौन सा हक है? जो होया करे घर में छोरा छोरी का। के बात होगी? बेटी, न्यू थोड़ा होया करे, एक किलड़ा सै, खाण जोगे दाणे हो सै, अर वो तू बंटवा के बैठ जाएगी, तो तेरा भाई के खातर आई सै या? और कोई दिक्कत कोनी इसका। हाँ, तो फिर मेरा हिस्सा मेरे नाम कराण में थारे के दिक्कत आ रही है? दिक्कत या है बेबे, एक बात बताऊं तन्ने, जिस टाइम पर तेरा इस घर में जन्म होया और तू पली भी और बड्डी भी होई और पढ़ाई लिखाई भी, और जिस टाइम पर तेरा रिश्ता की भावना थी ना, म्हारा हिसाब तै चलदी तो तेरा हिस्सा जरूर होंदा, लेकिन तू इस घर का ठोकर मार के जा रही है। इस तो तू नू शुक्र मना कि दो पायां नै उरै जगह दे रखी है, फ्री के टिकट खाओ। ठीक है? ना, के फ्री के टिकट क्यां तै खाऊं हूँ? तो कौन सा बिजनेस चला रही है? वा जमीन बोण लाग रे मेरे हिस्सा की, अपणा हक का खाऊं, थारा किमे ना खांदी मैं। न्यू कह दे ने, तेरे दो टाइम की रोटी कोनी दे सकदा वो, जिस गेला लांडा ला के ने गई थी तू, लाग रही बकवाद करने। समझ में आ गई ना तेरे? आई छोई ना बड़न दे, ना बड़न दे। तो मन काट दे इसने। के न्यू बेरा था कि न्यू हक जमाओगी, आधे हिस्से लेवेगी। ओ भाई, मन्ने जी लेण दे थोड़ा घणा। इन्हें दे दो रे, दे दो, की मांगे सै बेटा, मैं तो आगे हाथ जोड़ू सूं। किसी बात करण लाग रहा बाबू तू? ठीक है। इब भी नू लाग रहे, दे दो इसने, दे दो। दे दो भाई, इन्हें ताड़ दो फिर। और के कहा बाबू? बाबू का तो नहीं हुआ, दे। आड़ै, आड़ै ना रखो रे। तो फिर इसका हिसाब तो मैं चाल पड़ूं। हाँ, तो मेरा हिस्सा दे दो, मैं चली जाऊंगी आड़े तै। ना होया करे तमन्ना। नू ही होया करे माँ। तन्ने बेरा सै, क्यूकर दर दर की ठोकर खावे तेरा भाई? थोड़ी बहुत तो सोच ले इसकी खातर है। ले, किल्ला बाबू का नाम सै, थारे क्यों दिक्कत हो रही है? यो दर दर की ठोकर कुकर खावेगा? यो पैदा इसी लेकर आ रहा है के? ई भाई खातर सोचण की कह तू माँ? अरे इसने जब ना सोची जब पां ठा के गई आ, इब क्यों सोचेगी? तो बेटी, मन्ने तो न्यू ए सोचा। ये तो उसके बारे में सोचा है ना जिसकी गेला जा रही है या। गलती होगी या, थोड़ी अगर बार बार गलती। एक बात बताऊं माँ, कोई भी गलत इंसान अपनी माँ के पेट तै जन्म कोनी लेंदा। यो समाज बनाओ है, ठीक है? इसने गलत कदम ठाए, तन्ने पनाह दी, और आज इसकी हिम्मत उर तक बढ़ गई कि मन्ने हक दो। तो इसका उल्टे धक्के लाग जाते तो जिक्रा कोन ठावै रे। छोरी जिसा खड्डा खोदेगी ना, उसमें पड़ेगी, देख ली चाहे वैसे। ठीक सै बाबू, दिखण लाग रही है मन्ने तो सारी। बेटा, करवा दे नाम, के है, काट दे इसकी बीमारी। आधा किल्ला, आधा घर। हाँ? आधा किल्ला, आधा घर। इस घर के बीच में वो डोली कोन काटण दूं मैं। क्यों? क्यों के? डोली तो कटेगी भाई, सारे काम होवेंगे रे। हे बेटी, तन्ने किमे लेणा है ना, घर में तै, किल्ल्यां में तै, बेशक ले ले, फिर तू आड़े ना रहिए, बस तेरा आगे हाथ जोड़ू सूं। ठीक सै, बुलाऊं हूँ मैं उसने। भाई, कर दिए काम इसका, दे दे, बुला ले। बढ़िया बाबू। तो मतलब कोई अच्छा काम करता करता जिंदगी में सारी खो दो, उसने किमे अच्छाई का फल कोन मिला है। तो बाबू के करे? बाबू तो जब भी नु कहता गिट्टी में गुट्ठा दे दे, तेरे पे गिट्टी में भी गुट्ठा ना दिया गया। बेटा, कोई खाना तो कोनी, नू बता, या पुलिस लिया आओगी, अरे गांव इकट्ठा होगा, पहले घणे गांव ने स्वाद ले लिए, और स्वाद लेगा भाई गांव। एक बात बताऊं, अपनी इज्जत तो किमे काम बची कोन्या, फिर मैं अपने सपने नै उजागर कर दूं? डट जा, हैं? डट जा। तू गलत कदम ना ठाइए कोई भी। कुणबा घाणी नहीं करया करते। हाँ। कुणबा घाणी कोन्या करदा, इस घर में एक सदस्य और ल्याऊं हूँ। आज के टाइम में तो कानून चल रहा है, रिलेशनशिप में कोई रखो, हैं? हमनै झंडा मिल जाएगा भाई बढ़िया आला। मेरा के खोट सै? अरे ताम इसकी सारे पनाह देण लाग रहे, इतनी कहो तो हमें काटो रांद, काटो रांद, के मतलब होया यो? यो तो इसका मतलब यो काम होया, गलत आदमी गलत करता चालो तो सब की मिलेगा। हाँ बेटी, करवा ले, के करवाओगी? हाँ, तो आण लाग रहे हैं। हाँ, ले अंगूठा करवाओ, एडी टिकवाओ, माथा टिकवाओ, ले मैं टेकूंगा तेरे भाई में। बेटी, कड़े साइन करने सै? बता। पूरा कर दे सै। ओए जी, ओए देख पैसा नहीं। ये भाई साहब आपके हैं। इन्हें पाछा टेक दिया तो सारा काम पूरा हो जाएगा। बेटा। अरे साइन करो, 50 तो साइन करवा लिए। बस कोई कर दे। बस, और कर दियो। मार दे बाबू। हो गया के काम? सोच सोच ली माई, के सोचना रहेगा। मन्नै न्यू ना बेरा था। ये और रह गया जी। तू न्यू भीतर आई है। तो मेरी इतनी बड़ी गलती। बैग ले आऊं के मेरा? हाँ, लिया। हाँ, ये बेटी, इसमें पड़ा है। इसी बेटी किसे का ना हो, इस तासा बांझ रह जाऊं भाई। चला जाओ। भगवान के बिना बचा मैंने तो डाले। उदास ना होवे। उदास तो के है, पर ठीक सै, किमे होया, वो सब किस्मत में लिख रखा था। बाकी इब तो यकीन हो गया ना, प्यार करूँ हूँ मैं, और कितना करूँ हूँ। यार, मन्ने तो तेरे पे पहले भी यकीन था। पहले तो भाग जब इन्नू कह दिया करते, गुस्सा करे है, गुस्सा करे है, लड़ाई करे है। आपकी खातर मैं सारे समाज तै लड़ कै आ रही हूँ, घर क्यां तक भी, गांव तक भी। ओहो, मैं कौन लड़ता यार, मैंने परिवार छोड़ दिया पूरा का पूरा तेरे खातर, नहीं तो हर एक छोरी अपना परिवार ने छोड़ के आया करे है। हाँ, तो मन्ने भी तो सब किमे त्याग करया है। तो चिंता ना करे, इब आगे आगे देखिए, आपां जिंदगी के फुल हिस्से लेवांगे इस जमीन के। मन्ने बढ़िया दाम मिले हैं, या सारी प्रॉपर्टी मैंने चाचा जगदीश ते दे दी। सारी जमीन? हाँ। सारी जमीन न्यू कर मतलब? मतलब यो है, देख, अगर कोई थप्पड़ मारे ना अपने, हाँ। और आपां उसके थप्पड़ मारां, तो उसका गुस्सा उड़े ठंडा हो जाए है, और वो दर्द तो थोड़ी देर का हो है। सब तै तकड़ी मार तो कलम की हो है, जो मन नै बीण कै मार दी। समझ ना पाई मैं आपकी बात, तन गोल गोल घुमाण लाग रही। अच्छा, तन्ने देख्या कोनी, जिस टाइम तू मन्ने पहली बार घर ने लेके आई, बुड्ढा नू आया था डोगा लेके ना मेरे ऊपर, उसे टाइम रड़क गया था मेरा यो। मखा इसने तो मैं दिखाऊंगा दिन में तारे। दिन में तारे दिखाओगे, रड़क गया था। बाबू है, कोई बात ना। देख, या जमीन तन्ने बेरा है, तेरे नाम कोनी हुई। तो? तो रहना कोनी था, तो मैंने सीधी चाचा जगदीश ते दे दी। अर तन्ने बेरा है उसका माहौल किसा है, अपना आप खाली करवाओगा। वो तो बहुत खाली करवाओगा? के खाली करवाओगा? डॉक्यूमेंट्स देख ने तू, सारे के सारे उन्हें, सारी की सारी मैंने प्रॉपर्टी चाचा जगदीश ते बेची है। भाई आले हिस्से की भी? भाई आला हिस्सा? अरे पूरी प्रॉपर्टी, वो ये तो कहूँ मैं, इब ने पाछे बेरा पाटेगा, के इनके गेल के खेल खेल्या है। तो आपका दिमाग खराब हो गया के? माँ बाबू भाई भाभी जावां कड़े गे? अच्छा। न्यू थोड़ी हुई थी बात, आधे आधे की हुई थी। मन्ने मेरा हिस्सा ले रही थी ना मैं, देण ने तैयार थे वे, फिर भाई आले हिस्से पे हाथ मारने की अरे के जरूरत थी? आधा हिस्सा ने कौन लेवेगा तमन्ना, कोई कोनी खरीदा यार, सारे न्यू करेंगे धोरे की धोरे। तो यार, मेरी माँ कड़े जाओगी, मेरा बाप कड़े जाओगा, उनका के होगा? मैं सोचूं अपना परिवार के बारे में, कोनी सोचदा ने, तो तू क्यां तै सोचे है? तो इतना बुरा थोड़ी करा करे कि मैं उनने छोड़ के भी चली गई थी, दोबारा भी राख ली री, प्रॉपर्टी भी दे दी उनने आधी, देण ने भी तैयार थे, तू पूरी करवा ले आया। मेरे घर क्यां ने मेरे तो बस एक चीज सिखाई आज तक, करदा सेती करे, पाप पुण्य तै के डरे। जिस तरह उसने मेरे गेल करी थी, मन्ने उनके गेल करी। तन्ने परिवार छोड़्या, मन्ने परिवार छोड़्या, तो जद वो अपना कोई है ही नहीं, आगे पाछे है ही नहीं, तू उड़े बैठी थी ना। परिवार परिवार छोड़ा है और तेरा किम्मे कोनी बिगड़ा। क्यों? तेरी प्रॉपर्टी भी न्यू की न्यू है, पर मेरे माँ बाप तो रोड पे आ गए ना। अच्छा। उनका के ठिकाना है? आपां देख तमन्ना कड़े हैं, आपां भी तो रोड पे हाँ। कागज तो तेरा हाथ में है। तो फिर भी रोड पे हाँ। मैं न्यू कहूँ, वे रोड पर आएंगे, जद उनने बेरा पाटा। काल ने गोज भर लेगा रुपया की बे। तेरा भाई उनकी तो खाली होगी ना। तो अरे जिद्दे तो मैं न्यू कहूँ, जिस तरह आपां जिंदगी जीवां हाँ, उनने भी तो एहसास होना चाहिए ना कि आपां ने ये जिंदगी किस तरह काटण लाग रहे हाँ। यार तू एक काम करिए, कागज मेरे ते दे। ना। आधी प्रॉपर्टी वापस दे का भाई ते। अबे, न्यू है करे तमन्ना, कितनी मुश्किल तै मन्ने कागज तैयार करवाए हैं, आगे मैंने रुपये देने की हाँ भर राखी। अरे तू न्यू कह आधी प्रॉपर्टी उल्टी नाम करवाऊंगा। हाँ, उल्टी नाम करानी पड़ेगी। ना, ना, या जगदीश ते दे राखी, तन्ने कोनी बेरा, वो किस तरियां ना मानने। अरे देखिए, कल परसों आओगा, तेरा भाई के, भाभी के, तेरे माँ के, बाबू के, सबके भांडे बाहर और कब्जा। बावली बात ना करे। बावली बात नहीं करेगी तमन्ना। देख, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, प्यार प्रेम सारी चीज सब अपनी जगह है, पर न्यू ना करे, सबके भी बर्बाद ना करे। हो लिया बर्बाद तो उसने पहले सोचनी चाहिए थी जो मेरे गेल करया उनने। तो कोई बात ना, तो माँ बाप से यार कर दी तो क्या हो गया? इसे माँ बाप होया करें। मैंने पता मत कागज छोड़, बकवास करना करो। तू मेरे ऊपर हाथ ठाण लाग रहा है? हाँ, सही ठाण लाग रहा हूँ मैं। प्रॉपर्टी के कारण? तन्ने मेरे गेल चालना है तो चल, ना तू जा अपना परिवार के धोरे और रह उनके धोरे। ठीक सै, देखिए तू भी तमाशे कर रही बकवास। तू बात तो सुन, न्यू कित जा है छोड़ के। कित्ते की कोनी बची, और ना मेरा परिवार बचा कित्ते का। सब कुछ बर्बाद हो गया, मेरे कारण सब कुछ बर्बाद हो गया। तो राम राम जी आप सबने। इस वीडियो के थ्रू मैं बस आपने एक छोटा सा मैसेज देने की कोशिश करने लग रहा था कि जो बाहण बेटी इस तरियां के कदम उठा ले हैं बिना सोचे समझे, जो लड़का सक्सेस नहीं है, अपने पैरां पर नहीं खड़ा है, उसका खातर इतने बड़े बड़े फैसले ले ले हैं, उन ते मेरी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, जो भी फैसला लो सोच समझ के लो कि जो आदमी खुद अपने पैरां पर नहीं खड़ा है, जो खुद कमा के नहीं खा सकता, वो आपने किस तरियां ते अपना जीवन में सफल बनाओगा, किस तरियां आपका जीवन यापन करवाओगा। तो इन चीज़ां के बारे में सोचो। और लड़कियां ते मेरा यो ही कहना है मेरे भाई, अपने माँ बाप की इज्जत करो, अपने माँ बाप ने समझो, उन खातर मेहनत करो। वे थारे खातर जो रिश्ता देखेंगे वो भी बेमिसाल होगा। दो रिश्तेदारी जुड़या करें एक दूसरे के साथ में, उस बरगी मौज नहीं होया करे। और अगर आप अपने पैरां पर खड़े हो, अपने दम पर जीण लाग रहे हो, आप सक्सेस हो, तो मेरे भाई सब कुछ सही होगा, दोनों फैमिली मान भी जाया करें और सब किमे सही होगा। क्योंकि हर एक माँ बाप नू चाहवै है कि मेरा बेटा बेटी खुश रहे, और वो खुशी जद मिलेगी जद वो अपने पायां पर खड़े होंगे, अपने दम पर जिंदे होंगे, वे खुश हैं तो माँ बाप ने कोई परवाह नहीं होती। वो नू चाहवें बस मेरे बालक खुश रहें, बस इतना ही। तो इस तरियां जो गलती करते हैं, जो कदम उठाते हैं, इस तरियां की हरकत ना करया करो। इनका खामियाजा आपने नहीं, अपने परिवार ने भुगतना पड़या करे। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जाण तै पहले एक बार चैनल ने सब्सक्राइब ज़रूर कर दियो।